जय एगो अमासिया एगो पूर्णमासी दोनों बहन हलथिन तो हलथिन ना तो एगो बेचारी अपना शिव चर्चा में रहलथिन गुरु बहना हलथिन आ एगो बेचारी शिव के शिष्या ना हलथिन तो एगो मतलब राजा हलथिन एगो बेचारी गरीब हलथिन तो गरीब हलथिन जो बेचारी दूसरा कोई अपना काम करे जा हलथिन चौका बर्तन के आ ये बेचारी अपना राजा बड़की बहनिया हलथिन जे पूरा पैसा वाला हलथिन तो बेचारी अपना इनका लगल कि हमरा पास तो ढेर सा पैसे है तो जानूँ कि जिनका पास पैसा रहा वो कोई से मतलब रखा थीन वो अपना क्या पैसा वाला समझाथिन तो उसी बेचारी कलखिन अपना तो उसी मतलब डेली चर्चा में जा हलथिन तो सब गुरु बहन उनका कहलन ना कि ये गुरु बहन तू अपना एक दिन चर्चा ना रखवा जे अपना ही करावा तो कहलखिन ठीक हो गुरु बहना हम अपना एक दिन चर्चा रखबो तो वही बेचारी अपना एक दिन चर्चा रखिन तो जितना गुरु बहन आलथिन सबके कहलथिन कि अब फलना दिन चर्चा रखबो सब कोई आते जइहा आ अपना गुरु के भी बोलैलन आ टोला मोहल्ला सबके अपना कहलन आ बेचारा उसी धूमधाम से पूरा चर्चा करैलन आ बेचारी बहनिया के दुखनी के ना कहलथिन हाँ दुखनी बेचारी के ना कहलथिन तो बेचारी अपना आल अपना काम पर से बेचारी अपना घर ही में है अब बहनिया सुन रहा है कि पूरा ढोल झाल से माइक से शिव चर्चा हो रहा है तो परिवार हो तो या परिवार ना पूछिन तो कैसन लगा है ना तो बेचारी अपना गुरु के नाम लेके घर ही में अपना गुट गुट के बेचारी रहल तो फिर उसी शिव चर्चा खत्म होल तो पूरा सबके नाश्ता पानी खाना पीना खूब मतलब धूमधाम से करथिन अब वो जा हलथिन तो तू करेबू ना धूमधाम से अरे तू जाऊँ तो करने सुन दिक्कत हो चाय ला तो कहती जी चाय लावा ना लावा तो हम जा ही सभी तक हो जाई तो हम अपना ही करेबी तो हम ना अथी करबे तो हमरो दुस्थिन ना सब गुरु बहन तो दम करथिन दिल खोल के अब बहनी बेचारी के बोलेबे न करथिन पूर्णमासिया तो दुखनी बेचारी के ना बोलेलन तो दुखनी बेचारी के छोटा छोटा बाल बुत रहले तो सबके अपना खाइते पीते देखलन पर प्रसादी नाश्ता पानी तो उनकर छोटा छोटा बाल बच्चा हले तो मतलब कहलन ना कि जे अपन मैया के कि ये मम्मी जे हमहूँ देखी ना मौसी सब ढेर आदमी पार्टी खाइते है जे मौसी हमरा ना बोलैल कि जे मौसी देखी ना हमरा ना दिल को है तो बेचारी अपना भीतर से ओकरा आंसू आ गए जरूर आ गए एक पेट के बहन कहीं मिले आए भाई बहन जरूर आ जते तब पैसा में न सब गुण है बेचारी के नहली तन ना पूछ के वह ओकरा बराबर रहते हल तो ना पूछते हल कि आज हम ना पूछी तो हमरा पूछते ये सोच के ना पूछ के कि जाए दे ओकरा हाइए कोची ना अते तो का बिगड़ती हमरा तो पैसा हाइए सब चीज़ बाजार से मिल ही जाए आ जरा पास पैसा ना रहा वो जरी सोचा है कि ना भाई वो जरी पैसा वाला आदमी जरी ओकरा बोलाम सब कोई कहा है उसी बेचारी उसी रह गए बाल बच्चा से ना कुछ बोला अंदर में अपना बेचारी घुट के आंसू बहा के रह गए फिर अपना मन में सोच के फिर ना कुछ करलक आ चल गए बेचारी अपना भोरे उठल ना तो चल गए नैहर में अपन मन में सोचलक कि चल नहे बहनी कतनो तू बड़ा हो जा कोई भी रहा लेकिन हमरा ना हवा आ तोरा हवा तो तोर बराबर ही मत सोचा कि तोरा तर हम गिरबो लेकिन ससुरार आ नैहर तो आदमी तो गिर के जेबे कर है गिर कतनो भाई भतीज गंजन करे लेकिन भाई भतीजा कभी छूटा है बेचारी अपना सोच के नैहर ओरा चल गलन कि नैहर से अपना कुछ भी मिलत ना तो वह हम बाल बच्चा के लाके खिलाम बेचारी का कैलन कि चल गलन जैते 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 बड़ी दूर गलन दूर जीते जीते गलन तो एगो भोला बाबा के मंदिर मिलल तो वहाँ पर भोला बाबा बूढ़ा के भेष बना के एगो लाठी लेके अब बैठल हलन तब बैठल हलन तो बैठल हलन ना तो वे बैठल हलन तो वे पूछलन ना कि ये दुखनी जे कहाँ जा रहा है जे ये दुखनी जे कहाँ जा रहा है तो कल कि ये बाबा हम अपन नैहर जा रही है जे जा रही है कुछ अपना नैहर जा रही है आस लेके कि कुछ नैहर से लेके आम तो अपना बाल बच्चा के खिलाम पिलाम इसलिए जा रही है अब बेचारी के दिल में का दुख है जे तो तोरा से छिप पड़ती हमरा से वो अब भेष बनैले थी औसन बूढ़ा के लेकिन अंदर तो महादेवे थी वो तो जा रही थी कि दिलवा में काहे जा रहे नैहर दुखी से जा रहे नैहर की सुखी से जा रहे वो तो जान ही रही है तो करन कि ठीक हो तू जाई है लेकिन देखी ना हमार मंदिरों में सब पूजा पाठ कैलक है ना जो बड़ी गंदा कर देलक है शिवरात्रि हल जो बड़ी बेल पत्थर चढ़ेलक है गजरा बा जो सब घिना देलक है जो साफ ना कैलक है जैसे साफ कर दे न तो जई है तब बेचारी सोचलक
कि चलो भगवान के करना का भी काम के कोढ़ी होबा है, ला हम कर ही दे जैसा लेटे न होत। बेचारी ऐसे तो कि जो जैसा 10 घर चौका बर्तन करे वैसा समझिए वो कर दे ही, यहाँ करम तो कुछ न कुछ तो पुण्य होते है। तब बेचारी का कैलन कि धो दिलन, धो के कहलन ने बाबा हम साफ कर दिलु अब हम जा ही हो। बेचारी चल गलन। फिर जाते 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 बड़ी दूर गलन तब फिर देवी मैया के मंदिर मिलल। तब देवी मैया के मंदिर मिलल तो वहाँ पर का कैलन एगो बूढ़ी देवी माता नवो मैया बूढ़ी के भेष बना के एकदम दाँत उत नहल जैसे वो दादी हथिन न बैठल औसी उनका नियर बैठल हलथिन हथिन न, औसी बेचारी एकदम औसी पक्कल केस उस बना के औसी बैठल हलथिन। तो औसी जाते लन तब बोलन ना कि ये दुखनी जे कहाँ जा रहा है, हाँ ये दुखनी जे कहाँ जा रहा है, उनका दुखनी नाम है। अच्छा कोई बात नहीं, सब दाँत उनका आ जैते। तो बेचारी उसे अपना गेलन त कहलन कि हाँ मामा बोलन है कौची कहा। बेचारी बोलन त कहलन देखना कल नवमी हाल सब पूजा पाठ कैलक हाल आ देखना सब गोदी तोदी भरा ले सब ऐसी लेके छोड़ के चल गए है जैसे साफ कर दे न त जइहा जे। त उसी बेचारी कहलन कि अच्छा ठीक है चला एगो साफ कैली न त का होते माइयो के मंदिरवा साफ कर दे ही। तो उसी बेचारी माइयो के मंदिरवा धो दा दिलन आ धो के आ दुआरिया पर आइलन। तो अलन ना तो वे कहलन ना कि ये मैया ये बूढ़ी मामा जे हम मंदिरवा साफ कर दिलियो जे जाके देख ला। तो बेचारी वो भी साफ कर दिलन, 2 मंदिर कर दिलन। फिर जाते जाते फिर लास्ट में उनकर अथी मिलन गंगा जी के पार उनका नैहर हले। तो गंगे जी पहले पार होथिन त न नैहर जैतन, जैसे हाजीपुर है तो हमरा पटना से जाए ला है तो पहले गंगे के न लांग के जेबे, उधर गंगे के न लांग के जेबे। तो यह पट्टी मतलब हाजरेपुर पटने में यह पट्टी गाय घाट पहले मिल गलन। जेते जेते हलन तो एगो वहाँ पर ही बूढ़ी मामा बैठल हलन। हाँ वो बूढ़ी मामा उ ना हलन, उ गंगा मैया भेष बना के बैठल हलन। हाँ गंगा मैया बैठल हलन। तो उनका तो लगले कि बेचारी बूढ़िया कोई चाचिए बैठल हलन। तो कहलन ये दुखनी जे कहाँ जा रहा है। तो बोलन कि ये मामा हम तो जा रही है नैहर लेकिन एक आगो नाई हुआ बता न बैठ के पार हम जे अब कैसे हम पार हम इतना पानी जलवा में। तो उसी बेचारी कहलन कि ठीक हो जाएंगे हम नैया तोरा बोला देबो। सुन ना थोड़ा सा हमार घाटिया हम ना जे सब देखना कल पूर्णमासी हल जे सब नहायलक फिसलक है सब ऐसी सैम्पुल के खोली तोली फेंक उ कैसी चल गए जैसे हमार घाटिया साफ कर देना तो जाइए ना हम नैया ला देबो तोरा। बेचारी मन में सोचल कि चलो 2 जगह कैली तो का होती साफ कर दे ही। अब हमरा यह जगह पार होना है गंगे मैया दिया जाना है तब पार कर दे ही भाई साफ करके जाम। तब बेचारी का कैलन कि एगो कपड़ा लेलन आ पूरा घाटिया के बाहर सोहार के साफ सुथरा कर दिलन। साफ कैलन तो एगो नाई आ गल, नाई के किनारा होके आ बेचारी नाई पर बैठ के अपन नाई गाय घाट के ऊपटी हाजीपुर आ हाजीपुर के ऊपटी नैहर उनकर हले। बेचारी अपना नैहर गेलन त चाची के हाजीपुर नैहर है। अच्छा तो मतलब वे गेलन तो फिर नाई उतारलन तो बेचारी अपना नैहर के ओरे चल गलन। तो उनकर भोजाई हलन जो छत्ता पर से हुलकते हलन। तो ननद पर नजर पड़ल ना तब बोलखिन ना कि मैं यही दुखनी काहे लगी आ रहे इतना सवेरे सवेरे जे दुखनी के कौन काम होले जे। तब बेचारी देख के हाँ जानम कि मनगर रहे तो सब कोई कहे कि ना भाई अले दुखनी के तो कोई भी ना तो कहा ना कि दुखनी काहे लगी अले। अब बेचारी मन में अपना घर बनाएंगे डरा गई बेचारी गरीब नंदिया के देख के। तैयो बेचारी गेलन तो वह अपन भोजैया से सब बात बतैलन। अब तो भोजैया तो भगवान ना हो रही ना उनका तो मन के बात बतेबी तैये न जानथिन। अब वो सब नियर देवता देवी नियर तो न जानते हथिन। तो इनका से बतैलन कि देखा भौजी दीदी ऐसे ऐसे कल का है आ हमरा ना बोलेलको हमार जरी जरी गो बाल बच्चा हो जिस सब हमार बाल बच्चा रोवे है कल्पे है देखे है ता आ हमरो अंदर लगे कि देख तो सबके बोलेलक बहनिया हमरा ना पूछलक। तब भोजैया इतना संतोष बेचारी के
देलथिन कि ये दुखनी मत हा दिया जे हमरा बनतो जे तोरा हम दे के चलेबो जाय दे तू ही अइहा नहरे में तू अइहा हमरा जे मोटा महीन बनतो तोरा हम लेके चलेबो। बेचारी के भी कुछ काम हले करावे तो एक आध दिन करा लेलन रख के आ फिर का केलन भोजैया एगो इतना गो दौरा बांध के आ बेचारी के कहलन कि अब जा दुखनी अपन बाल बच्चा 2 दिन से तोरा के ले अथुन जा अपन बाल बच्चा के देखी है। बेचारी अपना दौरा लेके आ अपना घर के ओरे चल दिलन। तो घर के ओरे चल गलन तो पहले तो मिलन गंगा जी मिलन। तो फिर उहे माता जे मिलन हन बूढ़ी माता उहे बैठल हलन। तो बोलिन कि कहाँ जाए दुखनी। तो बोली है मैया जे अब तो हम नैहर से आ गेलियो अब हम अपन ससुराल जा रही हा जे 2 दिन से बाल बच्चा के छोड़ले ही हो अब हम जाइयो बाल बच्चा के देखबो जे गेलियो तो देखू ना 2 दिन हमरा भौजी ना देलथिन आवेला जे रख लेलथिन जे तो ई कुछ ले लेही ताकि भोजा एगो दौरा देलन है कि बाल बच्चा हो छोटा छोटा तो ले कुछ खाए पिए लगी देलन है जे अभी ना खोल लिए घरे जीवी त ना खोलबे। तो वह मैया के माता कहलन ना कि ले एक दौरा तोरा हमहू दे दहियो। बेचारी के वो 2 दौरा हो गेल। अब 2 दौरा लेके नाव पर बैठ के आओ कहाँ चलेलन हाजीपुर से गाय घाट आ गाय घाट से अलन तो फिर मिलल देवी मैया के मंदिर। तो फिर उहे बूढ़ी माता फिर बैठल हलन। तो उहे फिर बोलन कि का दुखनी जे फिर आगे नी तकि गेलुआ न मैया नैहर मामा तो नैहरवा से लौट के अइलुआ है तो एगो तई कुछ ले लेही तकि एगो भोजैया दौरा देलक है आ एगो बूढ़ी माता हलन जे एगो दौरा देलन है। हाँ गंगा जी की गंगा किनारे एगो बूढ़ी माता बैठल हलन जे दौरा देलन है उहे देलन तो 2 दौरा हो गेले। तो ये देवी मैया कहलन ना कि ले तोरा एक दौरा हमहू दे दहियो जे 3 दौरा हो गेल बेचारी के। 3 दौरा अपना लेके चल गेलन। फिर अलन भोला बाबा के मंदिर के पास। तो फिर वे बूढ़ा बाबा बोलन कि का दुखनी जे बहुत आतू दौरा भौरा लेके भूलल कलही आजकल जे कहाँ से अते ही ताकि जे हमारा लिए नैहर से जे एगो दौरा भोजाई देलक है एगो गंगा मैया तर बूढ़ी देलन है आ एगो देवी मैया के मंदिर तर एगो बूढ़ी मामा देलन है। तो वह भोला बाबा कहलन ना कि जे ले एक दौरा हमहू दे दहियो। आ ये सब देवता देवी के तो सब एक ही गो राज तो रच नहीं हलन राज। तो 4 दौरा हो गेल। बेचारी दौरा लेके अपना घरे गेल तो एकाएक ही 4 दौरा खोलक तो कोई में पूरा एकदम सोना चांदी हीरा मोती पैसा कौड़ी मिठाई छेना जितना ओकर बहिनिया बाटलक हल ओकरा से ज्यादा एकर बाल बच्चा तर गेल। तब बेचारी धीरे धीरे अपना एक भाई भी बेचारी न देखलक धीरे धीरे अपना सोना चांदी हटा के घर दुआर बनैलक अपना। तो धीरे धीरे बेचारी आगे बढ़े लगल। तब बहिनी के देखे में लगल कि धीरे धीरे दाइये चौका के काम करते करते ही खूब आगे बढ़ल जा रहे हैं। तो बेचारी बहिनी न बतैलक आ ओकर बचवन सब मौसिया जाके कह दिल कि हमार मम्मी अइले 4 गो दौरा लेके। हाँ मौसिया ही खैल के पिल की ना जो बुतारवन के जाना वो अथा देख ले मार मिठाई तो लगली कि उतना बड़का आदमी के न गम तो क्यों हमरा ना बोले थी ना तो उनका हम कैसे जी लेकिन बुतारुआ तो खाए के आगू अभी दे दिलू 10 रुपया तक कोई दिया न 10 रुपया दे दिलू फिर तो हमरा उहे हथन जाके मौसिया से कह दिलन कि देखो हमार मम्मी गेले नानी ही 4 गो दौरा लेके अले हमार मम्मी दौरा खोल के ना तो खूब ओकरा में पैसा कौड़ी आ ढेर सा हमरा ही मिठाई या छेना है जे बोले। अब ओकरा अंदर अंदर जरत पाना लगले पूरा धीरे धीरे बेचारी अपना घर दुआर बेच के सोना चांदी घर दुआर बना लेलकै सब गाड़ी घोड़ा सब खरीद लेलकै। तब बहिनी से गेले पूछेला कि तू कौन दौरा लेनी है तू कौची कहनी जितना तू आगे बढ़ल जा रही है औसे औसे हमरा बताओ। तो जैसे जैसे कहना वैसे वैसे हमरा बताओ। तब ना बहिनी से ना इतना पूछलक तो बेचारी बतावे ना पैलक दुखनी आ इतना कहलकै बहिनी से आ एरा हाय फाय में एकदम दिमाग लगली कि हमू कौची करूँ कि हम इतना बन जाऊं। आ ये बेचारी जानो कि दुख के हल है तो बेचारी तो धीरे धीरे न बतैते एकाएक कैसे बतैते आ तोरा तो धन से तू अथा नहीं तो तोरा तो दिमाग दूसरे हो। ये कहा कैलक कि हाफे दाफे औसी नैहर के ओरे चल गेल औसी नैहर के ओरे चल गेल। तो फिर औसी जो इनका दौरवा दिलन है ना जे बैठल हलन तो वह मतलब वह मंदिरवा तर गेल ना तब भोला बाबा बूढ़ा के भेष में औसी बैठल ही हलन। तो एकरा से पूछलन कि का मसिया जे कहाँ जा रही हैं
जे कहाँ जा रही है ताकि जे हम जा रही है नैहर जे ताकि रुक न जाए न नैहरवा तो तनी मंदिलवा के साफ कर दे तो कल कि हाँ था हम इतना सुंदर महंगा साड़ी पहन के जा रही है आ तोरा मंदिलवे साफ करबो जे हमरा से मंदिर उंदिल न साफ हो तो हम नैहर जा रही है का तो हम इधर से हम सरिया ने टहले जाम हमरा से ना साफ हो तो चल गए। फिर वे गेल देवी मैया के मंदिर फिर वे मामा भी वजह बैठल हलन फिर वो भी पूछलन कि ये मसिया जे कहाँ जा रही है जे कहाँ जा रही है तकी हम नैहर जा रही है जे नैहर जा रही है जे भोजाई हमरा बोलैलन है तब वे कहलन कि ये मसिया जे तनी सुन हमार मंदिलवा गंदा होले जे तनी सुन साफ कर देना तब वे बूढ़ी माता से भी ये बात बोलन कि जे ता हम इतना अच्छा गहना जेवर पहन ली हम नैहर जा रही आ तोरा हम मंदिलवे धोबो धाबो जे हम ई सब ना करबो हम नैहर जा रही है ता हमरा लगते कितना जल्दी हम नैहर पहुँचू। फिर गेल गंगा जी त गंगो मैया ओजे बैठल हलन बूढ़ी के भेष बना के तब फिर उहे कहलन कि कहाँ जा रही है मसिया त कि हम जा रही है नैहर जे नैया आवत न नैया चढ़ के उपटी होम इहो ऐसी हाजीपुर से गेल उपटी तब फिर वह तब कहलन कि जे हम नैया बोला देबो जे जैसे हमार घाटवा साफ कर दे जे तब बोली कि ना हमरा से घाट साफ हो तो गंगा जी में देखो ना गंगा जी के बालू मट्टी सब रहे ना कल के हम ये सब करम तो हम एजन नेट पर जाम तो हम नैहर कैसे जाम सब हमरा नैहरवा में देखा था कथी ना कि खेत से का काम करके अले है जे हमरा से सब ना हो तो सब नेट जात बेचारी ना कैलक तो ऐसी गेल अपना तब हो जाइए औसी बनैले ले अपना औसी बैठे लले तो औसी बैठे लले ना तब हो जाइए कोटवा पर से औसी देखते अले तब हो जाइए मतलब ओकरा देखी ना अमासिया के तो अमासिया के देखी तब बजिया कल के ना कि मैया अभी दुखनी तो बेचारी के दुख हलै ओकरा बाल बच्चा ना हले खाए पिए ला तैले आई अमासिवा कहे लगी आ रहे एकरा तो धान पुन से आता है ये कहे लगी आ रहे है ये कहे हाँ भोजैया देख के कि ये कहे लगी आ रहे है तो इहो गेल तब बेचारी तो भोजैया सब बात ओकरा से बतैली हल तब भोजैया के लगल ना भोजैया के लगल कि दुखनी के लगा कि अतिया दरवा भरवा देख के ना जैसे एक जल पाना लगल तो यही है आल है हाँ इहो अले तब फिर उसी कैल की अपना त का कैलन कि बेचारी तो भोजैया जानी रहे हल त का कैलन कि एक दौरा एकरो दे दिलके आ एकर दौरवा में आल बल भर दिलके हाँ आल बल ऐसी भर दिलके आलू प्याज ये सब जो मेन अच्छा चीज ना आ फिर दौरा उठा के आई मगन से नैहर से चल गेल कि चल हमरो तो दौरवा मिलल तो हमरो निकलबे करत फिर दौरा लेके निकाल के गेल गंगा मैया तर गेलन तब बोलन कि कहाँ मसिया कहाँ जा रही है ताकि हम नैहरा से आ रही है जे हम घरे जैते ही जे तो दौरा ले ही ताकि हाँ हमरा भौजी देलन है जे ताकि ले एक दौरा तोरा हमहू दे दही तो दू दौरा एकरो हो गेल आ फिर गेल भोला बाबा के मंदिर हाँ ना तो फिर गेलन मैया तर देवी मैया के मंदिर तर तो फिर ओजे पर मैया बैठल हलन मैया ओजे पर बैठल हलन तो फिर ओसी गेलन तब बोलन कि कहाँ जा रही है मसिया तो कहलन कि जे हम घरे जा रही है जे नहरा से हमरा एगो दौरा मिलल है एगो हमरा गंगा मैया दौरा दिलन है तो देवी मैया बोलन कि ले तोरा एक दौरा हमहू दे दहियो जे तो 3 दौरा हो गए फिर लास्ट में मिलन भोला बाबा मिलन तब भोला भी ऐसे पूछलन कि काया मसिया जे बड़ी दौरा ले ले जे कहाँ जा रही है ताकि देखा ना वो देवी मैया के मंदिर हल जे देवी मैया हमरा दौरा दिलन तो 4 दौरा हो गए चारों दौरा लेके पूरा घर से मन मनाते गेल तो चारों दौरा घर में जाके खोले है तो कोई में आलू प्याज कोई में साफ बिच्चा कंजोगर बालू मट्टी छाई चारों दौरा में ऐसी खोल के निकल तब बहिनी से गेलिए पूछेला कि आएंगे तू दौड़वा लाइनी तो तोर बाल बच्चा हमरा कहलको कि कोई दौड़वा हमरा निकालल पैसा कौड़ी कोई निकालल छेना मिठाई कोई
ओए में निकलल सोना चांदी। आ हम दरबा खोलली तो हमर में ई सब निकल तब बहनी पूछ के दुखनी ओकरा से बहनी से पूछ के कि आई दीदी तू गेनी नैहरवा त कैसे कैसे गेनी। तो उहे बेचा बतैलक दुखनी से कि गेली पहले तब भोला बाबा के मंदिर मिलन तो हमरा वजह पर एगो बूढ़ा बाबा बैठल हलन तो हमरा कहलन मंदिर साफ करे। तो दुखनी पूछ के कैनी हाल त कि ना कैली हल। तो कल कि आओ तो बोलन कि फिर मिलल देवी मैया के मंदिर। तो देवी मैया तेरे एगो बूढ़ी माता बैठल हलन तो वो हमरा कहलन मंदिर धोवेला। तब दुखनी पूछ के बहनिया से कि धोनी हाल त कि ना धोली हल। तब फिर बोले गंगा मैया तर कि गंगा मैया तर गेली तो एगो हमरा मिलन बूढ़ी माता वो कहलन हमरा घाटिया के धो देवेला। तो दुखनी पूछ के बहनिया से कि धोनी हाल जे हम ना धोली। तब बोलकिन कि तीनों जगह ना धोनी तो तू का बोलनी सबसे। तब बोलनी कि हम ये बोल लिए दुखनी इतना अच्छा हम साड़ी पहन के गेलिए ला बताई यहाँ हम काम करते जेती तो हमारा साड़िया गंदा न हो जीते हाल जे बोली बहनिया से। तब बोली दीदी तू तो साड़िया देखनी हम कुछो ना देखली हमरा जैसे जैसे कल थी ना वैसे वैसे हम धोते गेली। तो कोई भी कर्म कर्मी अच्छा था ना कर्म मिलता हो इसलिए ये लगी बेचारी अपना बोल रही। तब बहनी के अफसोस जाइए से दिमाग खुले लगले कि किसी के अच्छा बुद्धि करना चाहिए। रास्ता में कोई भी हो बूढ़ा हो बूढ़ी हो जितना तक तोरा बनना हवा तब मांगा हथुन भीख भी तो 1 रुपया दे दहू। बूढ़ा बूढ़ी गिरल हथुन तो उनका चढ़ा दे गाड़ी मोटर पर जाऊ तो कोई के ना चढ़ल जाए। तो कहा थी ना कि ये बेटा चढ़ा दा तो चढ़ा थी ना। इसलिए कि रास्ता में जाइए सब कोई काम करते हुए जाइए। कौन भेष में कौन देवता देवी रहा थी कोई के जानकारी न रहा है। इसलिए कहते हैं हर हर महादेव की जय।